कंबर में तेज बरसात के वसकारे का पोइ मींहं जो पानी रोडन रस्तन ते तलाव जो ॾेख ॾियण लॻो आहे। करोड़े रुपयनि जी लागत सां तैयार कयल नाला नाकारा बणियल आहिनि। वधीक तफ़सील ॿुधाए रहियो आहे कंबर मां क़यूम चांडियो। जी ज़िले कंबर शहदाद कोट में तेज़ वसकारे पवण खां पोइ ज़िले हेडक्वार्टर शहर कंबर जे अक्सर रोड रस्तन ऐं मॉलन में 1 खां 2 फुट पानी बीहजी वियो आहे। हिन वक्त में कंबर जो भुट्टो चौक मेन रोड, सैनिमा रोड, मीरो खान रोड, वगण रोड ते पानी बीठल आहे ऐं उन सां गॾोगॾु जेके मॉल आहिनि, चांडिया मॉला, बुर्ड़ा कॉलोनी, बागोदेरो, समूरा पाणीअ सां भरिया पिया आहिनि। म्यूनिसिपल इंतज़ामिया जी नाअहली, पब्लिक हेल्थ जी लापरवाही ऐं ज़िले इंतज़ामिया जी ख़ामोशीअ जे करे शहर सॼो पाणीअ हेठि आहे। जॾहिं त मौसमियात खाते तरफ़ां 3 ॾींहं अॻु में मींहं वसण जो इतलाह ॾिनो वियो, तंहिंजे बावजूदि ज़िले इंतज़ामिया, पब्लिक हेल्थ, म्यूनिसिपल कमेटी को बि क़दम न खयो, जंहिंजे करे पाणी जेको आहे सो बीठल आहे ऐं करोड़े रुपयनि जी लागत सां जेको नाला सिस्टम ठहियो वियो आहे उहो मुकमल तौर ते नाकारा बणिजी वियो आहे। पाणी पीअण करे मुख़्तलिफ़ ॻोठनि खां आयल मर्द, औरतुनि ऐं शहरनि खे सख़्तु ॾुखियाई सां मुंहुं ॾियणो पइजी रहियो आहे। शहरनि, इंतज़ामिया ऐं चूंडियल नुमाइंदनि खां इहो मुतालबो कयो आहे त म्यूनिसिपल कमेटी, पब्लिक हेल्थ ऐं ज़िले इंतज़ामिया जी नाअहलीअ ख़िलाफ़ नोटिस वठी जेको मींहं जो बीठल पाणी आहे उनखे ख़ारिज करे शहरनि खे सहूलियत ॾिनी वञे ऐं जेके करोड़े रुपयनि जी लागत सां नाकारा बणियल नाला सिस्टम आहे उनखे बि बहाल कयो वञे त जीअं जेके हीअ मींहंनि जी मौसम आहे ऐं उहो मींहंनि जो जेको पाणी आहे बीहण बजाए सही तौर ते निकाल थी सघे।